गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वर गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः तस्मै श्री गुरुवे नमः. अवघाची संसार सुखाचा करीन अवघाची संसार सुखाचा करीन आनंद भरीना तिन्ही लोकी आनंद भरीना तिन्ही लोकी जाई नगे माय दया पंढरपुरा जाई नगे माय दया पंढरपुरा भेटन माहेरा आपुलिया भेटन माहेरा आपुलिया जाई नगे माय दया पंढरपुरा जाई नगे माय दया पंढरपुरा. सर्व सुकृताचे फळ मिळाईन सर्व सुकृताचे फळ मिळाईन क्षममी देईन पांडुरंगा क्षममी देईन पांडुरंगा जाई नगे माय दया पंढरपुरा जाई नगे माय दया पंढरपुरा. बाप रखुमा देवी वरू विठ्ठलाची देवी बाप रखुमा देवी वरू विठ्ठलाची देवी आपले सेवेसाठी करुणी ठेला आपले सेवेसाठी करुणी ठेला जाई नगे माय दया पंढरपुरा जाई नगे माय दया पंढरपुरा. भेटन माहेरा पुलिया भेटन माहेरा आपुलिया जाई नगे माय दया पंढरपुरा जाई नगे माय दया पंढरपुरा जाई नगे माय दया पंढरपुरा दया पंढरपुरा दया पंढरपुरा. माझे माहेर पंढरी माझे माहेर पंढरी आहे ईवरे दादी माझे माहेर पंढरी आहे ईवरे दादी. माघ आणि आई माझी विठ्ठल रखुमाई माझी विठ्ठल रखुमाई माझे माहेर पंढरी माझे माहेर पंढरी आहे ईवरे दादी आहे ईवरे दादी. कुंडली करा हे बंधू कुंडली करा हे बंधू त्याची काठी काय सांगू त्याची काठी काय सांगू त्याची काठी काय सांगू माझे माहेर पंढरी माझे माहेर पंढरी आहे ईवरे दादी आहे ईवरे दादी. बहीण चंद्रभागा हो माझी बहीण चंद्रभागा करीतसे पापगंगा हो करीतसे पापगंगा करीतसे पापगंगा माझे माहेर पंढरी माझे माहेर पंढरी आहे ईवरे दादी आहे ईवरे दादी. एका जनार्दनी शरण एका जनार्दनी शरण करू माहेरची आठवण करू माहेरची आठवण करू माहेरची आठवण माझे माहेर पंढरी माझे माहेर पंढरी आहे ईवरे दादी आहे ईवरे दादी.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय। रघुपति राघव राजा राम रघुपत पावन साई नाम। रघुपति राघव राजा राम रघुपत पावन साई नाम। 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 रघुपति राघव राजा राम रघुपत पावन साई नाम। रघुपति राघव राजा राम रघुपत पावन साई नाम। रघुपत पावन साई नाम। सद्गुरु साईनाथ महाराज की जय।
सिद्धिसाधनः वृषा हि वृषभो विष्णु वृषपर्वा वृषोधरः वर्धनो वर्धमानश्च विविक्तश्रुतिसागरः सुभुजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुतो वसुः नैकरूपो बृहद्रूपः शिविविष्टप्रकाशनः ओजस्तेजो विजितप्रकाशात्मा प्रधानः रुद्रस्रष्टाक्षरो मन्त्रश्चन्द्राक्षरभास्करद्युतिः अमृतांशो भानो शशबिन्दुसुरेश्वरः औषधं जगतस्येतु सत्यधर्मपराक्रमः भूतभव्यभवन्नाथः पवनः पावनो नरः कामः कामवृत्तान्तः कामकामप्रदप्रभुः युगादिरज्जुवावर्तो नैकमायो महाशनः अदृश्यो व्यक्तरूपश्च सहस्रयुगन्दयुतः इष्टो विशिष्टशिष्टे च शिखण्डे नमुषो वृषः क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वबाहुर्महीधरः अच्युतप्रतितप्राणः प्राणरो वासवानुजः अपान्विरविशालमप्रमत्तप्रतिष्ठितः स्कन्दस्कन्दधरो धूर्यो वरदो वायुवाहनः वासुदेवो दहद्बालो राजदेवः पुरन्दरः अशोकस्तारणस्तारशूरशौर्यगणेश्वरः अनुकूलशतावर्तः कर्णीकर्मनिवेक्षणः पद्मनाभो रविन्दाक्षः पद्मगर्भशरीरकृतः महर्देवोरुद्धात्मा महाक्षो गरुडध्वजः अतुलशरभो भीमः समयन्तो हविर्हविः सर्वलक्षणरक्षण्यो लक्ष्मीवान् सविदिङ्कयः निक्षरो रोहितो मार्गो हेतुर्नामोदरः सः महीधरो महाभागो वेगवानमिताशनः उद्भवक्षोभरो देव श्रीधरः परमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गहनो गुहा व्यवसायो व्यवस्तारः संस्थानस्थानरो ध्रुवः परर्धि परमस्पष्टः तुष्टपुष्टशुभेक्षणः रामो विरामो विरजो मार्गो ज्ञेयो दयोनयः वीरशक्तिपदांशेषो धर्मो धर्मविदुत्तमः वैकुण्ठपुरुषप्राणः प्राणदः प्रणवप्रदुः हिरण्यगर्भशत्रुघ्नो व्याप्तो वायुपदोक्षितः ऋतुसुदर्शनकालः परमेश्वरी परिग्रहः उग्रसंवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः निस्तारस्तावरस्तानं प्रमाणं प्रीतमव्ययम् अर्थोऽनर्थो महाकोशो महारोगो महाधनः अनिर्विण्णश्च विश्वो भूर्धर्मयोगो महामखः नक्षत्रमे नक्षत्रे क्षमक्षामसमीरः यज्ञयुज्यो महेजश्च ऋतुसत्रं सदान्ततिः सर्वदर्शैभूतात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमम् सुहृदः सुहृदः सूक्ष्मः सुघोषः सुहृदस्वरः मनोहरो निजक्रोधो वीरबाहुर्विदारणः स्वापनः स्ववशो व्यापी नैकात्मा नैककर्मकृतः वत्सरो वत्सरो वत्सेरत्नगर्भोधरेश्वरः धर्मकृद्धर्मकृद्धर्मे शतदक्षरमक्षरम् अविज्ञातः सहस्रांशुर्विधाता कृतलक्षणः भवस्तिदेवि सत्त्वस्थः सिंहो भूतमहेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देववृद्गुरुः उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्यपुरातनः शरीरभूतवद्भोक्ता कवीन्द्रो भूरिदक्षिणः सोमो वृतमः सोमः पुरुषपुरुषोत्तमः विनयोजय सत्यसन्धो दाशारः सात्वताम्पतिः जीवो विनयिता साक्षी मुकुन्दो विदविक्रमः अम्भो निजर्मन्तात्मा महोदधिशयोन्नकः अजो महारः स्वाभाव्यो हितामित्रप्रमोदनः आनन्दो नन्दनो नन्दः सत्यधर्माग्रविक्रमः महर्षि कपिलाचार्य कृतज्ञो देहिनीपतिः श्रीपदश्रीधराध्यक्षो महाशङ्कपितान्तर्गतः महावराहो गोविन्दः सुषेण कनकाङ्गदे गुह्यो कवियोगहरो मुक्तशङ्करकलाधरः वेदासाङ्गो युधकृष्णो दृढसङ्कर्षणोच्युतः वरुणो वारुणो वृक्षः कृष्णराक्षो महावराः भगवान् भगानन्दी वनमाली हरायः आदित्यो ज्योतिरादित्यः सहिष्णुर्गतिसत्तमः सुधन्वाखण्डपरशुरधारुणो द्रविणप्रदः दिवस्पृक्सर्वदव्यासो वाचस्पतिरयोधिकः त्रिशामासामदः सामा निर्वाणं भेषजं विषमः सन्न्यासगच्छमः शान्तो निष्ठाशान्तिपरायणः शुभागः शान्तिरस्रष्टा कुमुदकुमलेशयः लोहितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रियः अनिवर्ते निवृत्तात्मा संक्षेप्ता जैवकृच्छिवः श्रीवत्सवक्षः श्रीवासः श्रीपति श्रीपदाम्बरः श्रीरश्रीश श्रीनिवास श्रीनिधि श्रीनिवामनः श्रीधर श्रीधर श्रेयः श्रीमान्योक्तत्रयाश्रयः स्वक्षस्सङ्गशतानन्दो नन्दिर्ज्योतिर्गणेश्वरः विजितात्मा विधेयात्मा सत्यनिर्चिन्नसंशयः उदीर्णः सर्वतश्चक्षुरणीशः शाश्वतस्थिरः भूषयो भूषणो भूतिर्विशोकः शोकनाशनः अर्चिष्मादर्शकुम्भो विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्धो प्रतिरथः प्रद्युम्नो विदविक्रमः कालनेमिहावीरः शौरेशूदजनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेशः केशवः केशिहा हरिः कामदेवः कामपालः कामीकान्तकृतागमः अनिर्देशः पूर्वेश्वरवीरोऽनन्तो धनञ्जयः ब्रह्मण्यो ब्रह्मकृद्ब्रह्मा ब्रह्मविवर्धनः ब्रह्मविद् ब्राह्मणो ब्रह्मे ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रियः महागमो महाकर्मा महातेजा महोरगः महाक्रतुर्महायज्वा महायज्ञो महाहविः सव्यस्तवप्रियस्तोत्रं स्तुतिस्तोतारणप्रियः पूर्णपूर्णयः पुण्यः
पुण्यकीर्तिकरामया मनोजमस्य तदरो वसुनैका वसुप्रदा वसुप्रदो वासुदेवो वसुरवसुमनाहवे सद्गते सत्कृते सत्ता सद्भूति सत्परायणः शूरसेनो यजश्रेष्ठः सन्निवासस्यामनः भूतावासो वासुदेवः सर्वासु निरयोधनः दर्पः दर्पणो दुःखो दुर्धरोऽथा पराजितः विश्वमूर्ते महामूर्तिर्नित्यमूर्तिरमूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्तः शतमूर्ति शताननः एकोनैकः समर्थं किं यत्तत्पदनमुत्तमम् लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सलः सुवर्णवर्णो हेमाङ्गो वराङ्गश्चन्दनाङ्गजे वीरः विषमशून्यो धृताशीलचलश्चलः अमामी मानरो मान्यो लोकस्वामी त्रिलोकगुरः सुमेधा मेधयोधन्यो सत्यमेधाधराधरः तेजो ऋषो द्विविधरः सर्वशस्त्रभृताम्बरः प्रग्रहो निग्रहो व्यग्रो नैकशृङ्गो गदाग्रजः चतुर्मूर्तिश्चतुर्बाहो चतुर्व्यूहश्चतुर्गतिः चतुरात्मा चतुर्भावश्चतुर्वेदविदेकवान् समावर्तो निवृत्तात्मा दुर्जयो दुरतिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुराभासो दुरार्यः सुधान्तो लोकसारन्तः सुतन्तुः सन्तुवर्धनः इन्द्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः दुर्भवः सुन्दरः सुन्दो रत्ननाभः सुलोचनः अर्को वाजसरशृङ्गे जयन्तः सर्वविद्यये सुवर्णविन्दुरक्षोधरः सर्वभागीश्वरेश्वरः महाबलो महागर्तो महाभूतो महानिधिः कुमदकुन्दरकुन्दः पर्जन्यः पावनोनिलः अमृताशोऽमृतोः सर्वज्ञः सर्वतोमुखः सुरभः सुहृदः सिद्धः शत्रुजित्शत्रुधामनः न्यग्रोधो दुर्मरोश्वत्तश्चानोरात्रिशोधनः सहस्रार्थे सप्तजिह्वः सप्तैधा सप्तवाहनः अमोनिर्नरोचिन्त्यो भयकृद्भयनाशनः अननुग्रहत्कुशस्तूरो गुणवृन्निर्गुणो महान् अकृतस्वधृतस्वास्य प्राग्वंशो वंशवर्धनः भारवृत्तदितो योगी योगीशः सर्वकामदः आश्रमश्रमणक्षामः सुपर्णो वायुवाहनः धनुर्धरो धनुर्वेदो धन्यो दमयितातमः अपराजितः सर्वसहो नियन्ता नियमो यमः सत्त्ववान् सात्विकः सत्यः सत्यधर्मपरायणः अभिप्रायज्ञाघोरप्रियवृत्प्रीतिवर्धनः विहाय सर्वतिर्ज्योतिर्सुरुचिर्भुतमुद्विमुः रविर्विरोचनः सूर्यः सविता रविरोचनः अनन्तो भूतभूतभोक्ता सुपदो नैकयोग्यः अनिर्विण्णः सदामर्षे लोकाधिष्ठानमद्भुतः सनातनतमः कपिलः कपिलप्रियः स्वस्तिनः स्वस्तिभुः स्वस्ति स्वस्तिभुः स्वस्ति दक्षिणः अरौधः कुण्डले चक्रे विक्रमयोगिदशासनः शब्दादिकः शब्दसः शिशिरः शर्वरीकरः अक्रोरप्रेषरो दक्षो दक्षिणक्षमिलाम्बरः विद्वत्तमो वीतभयः पुण्यश्रवणकीर्तनः उत्तारणो दुष्कृतिः पुण्यो विस्वप्ननाशनः वीरः रक्षणः सन्तो जीवनः पर्यवस्थितः अनन्तरूपोऽनन्तश्रीर्जितमन्युर्भयावः चन्द्रस्थो कवीरात्मा विदिशोऽधिशो दिशः अनार्यभुर्भो लक्ष्मी सुवीरो रुचिराम्यरः जननो जनजन्मादिर्भीमो भीमपराक्रमः आधारनिलयो धाता पुष्पः सप्रजागरः ऊर्ध्वसत्तदाचारः प्राणः प्रणवपरः प्रणानं प्राणजयः प्राणवत् प्राणजीवनः तत्त्वं तत्त्वविदेकात्मा जन्ममृत्युजराजितः पूर्ववस्वः सविता प्रपितामहः यज्ञो यज्ञपतिर्यज्वा यज्ञाङ्गो यज्ञवाहनः यज्ञवृद्ध्यज्ञवृद्ध्यति यज्ञभुग्यज्ञसाधनः यज्ञान्तकृद्यज्ञगुह्यः मन्नमन्नादरेव च आत्मयोगे स्वयं वैकारः सामगायनः देवके नन्दनः स्रष्टः जिगेशः पापनाशनः शङ्खवृन्नन्दके चक्रे शारं धन्वाकराधरः रथाङ्गमाय शौर्यः सर्वप्रहरणायुधः सर्वप्रहरणायुधो Namaha